रामू की मेहनत, गांव की तकदीर बदलने की कहानी। बिहार के समस्तीपुर के एगो छोट गांव में रामू नाम के एगो युवक रहत रहे। रामू दलित समुदाय के रहले अवुरी माई बाबूजी के संगे रहत रहले। उनकर माई के नाम सरिता आ बाप के नाम मोहन रहे। रामू के सपना रहे कि जब वो बड़ हो जाएं त अपना परिवार आ समाज खातिर कुछ नीमन काम कर सकसू। गांव में दलित समुदाय के लोग के रोजगार के अवसर कम रहे। रामू के बाबूजी मोहन खेत में मजदूर के काम करत रहले आ उनकर माई सरिता घर में काम करत रहली। रामू खुद पढ़ाई के संगे छोट छोट काम करत रहले ताकि परिवार के आर्थिक मदद कर सके। एक दिन रामू अखबार में खबर पढ़ले कि सरकार दलित समुदाय के नवहियन खातिर एगो नया योजना शुरू कैले बिया, जवना में ओ लोग के मुफ्त में कौशल प्रशिक्षण दिहल जाई आ रोजगार के अवसर दिहल जाई। रामू के लागल की फिल्मी कहानी जैसन लागत बा, जहां नायक के अचानक एगो जादुई मौका मिल जाला। वो तुरंत अपना माई बाबूजी के योजना के बारे में बतवले। सरिता चप्पल से धूल उड़ावत कहली कि देख बेटा, ई नेता हर चुनाव से पहले बहुत वादा करेले। हमनी के सिर्फ काम चाही, वादा ना। मोहन हंसत हंसत कहले, आतू जानत बाड़ू बेटा, जैसे ही चुनाव आवेला ई नेता लोग आलू के पराठा जैसन योजना बना के सामने आवेला। रामू अपना माई बाबूजी के मना लहले कि उनुका के योजना के हिस्सा बने दी। रामू ए योजना के तहत प्रशिक्षण खाती आवेदन कईले अवुरी उनुका के स्वीकार कर लिहल गई। रामू प्रशिक्षण केंद्र में बहुत मेहनत कईले आ कई तरह के कौशल सीख ले, जैसे कि कंप्यूटर, अंग्रेजी आ तरह तरह के हस्तशिल्प। रामू के जोश अवुरी मेहनत देख के उनुकर ट्रेनर भी उनुकर तारीफ करे लगले। तबे गांव में एगो नया नेता आयल, विधायक श्री हरिशंकर प्रसाद जी। अपना भाषण में कहले कि हमनी के प्रिय दलित भाई बहन, हमनी के आपके संगे बानी। हमनी के आपके हर सपना के साकार करब। जनता ताली बजावलस, लेकिन रामू के लागल की इस सब सिर्फ बयानबाजी हा। ट्रेनिंग पूरा कैला के बाद रामू के शहर के एगो बड़ कंपनी में नौकरी मिल गई। ई नौकरी उनका परिवार आ गांव खातिर गौरव के विषय बन गए। रामू अपना पहिला तनख्वाह से अपना माई बाबूजी खातिर नया घर बनावे के फैसला करेला। रामू जब ही खबर अपना माई बाबूजी के बतवले तो वो लोग के आंख में खुशी के लोर रहे। रामू के ई सफलता गांव के दूसरों नवहियन खातिर भी प्रेरणा के स्रोत बन गए। वो देख ले कि मेहनत अवुरी शिक्षा केतना जीवन बदल सकता। रामू अपना गांव में एगो छोटन ट्रेनिंग सेंटर खोलन, जहां वो दूसरा दलित नवहियन के मुफ्त में कौशल प्रशिक्षण देबे लगलन। अब विधायक श्री हरिशंकर प्रसाद जी के एह बारे में पता चलल। वो रामू के घरे पहुंच के कहले, देखी, इस सब हमनी के प्लानिंग के नतीजा हा। रामू बहुत मेहनत कईले बाड़े, लेकिन हमनी के प्लानिंग के बिना इस संभव ना हुई। रामू के बाबूजी मोहन हसत कहले, हाय नेताजी, तोहार योजना हमनी के खेत में खरपतवार नहन बा। हर साल नया नया योजना सामने आवेला। रामू के माई सरिता भी चुटकी लेत कहली, नेताजी, तोहार योजना से रामू के मेहनत के जादू हो गईल बा। अगिला बेर चुनाव में आके कुछ नया योजना बताई। समय के साथ रामू के प्रशिक्षण केंद्र एगो बड़ संस्थान में बदल गई, जहां सैकड़ों युवक युवती प्रशिक्षण लेले अवुरी अपना जीवन में नया मौका के और बढ़े लगले। रामू के सपना साकार हो गयला, अपना गाँव आ समाज के एगो नया दिशा दे दहलन। एह तरह से रामू के मेहनत आ दृढ़ संकल्प न खाली उनका आ उनकर परिवार के बेहतर जीवन दे दहलस, बलुक पूरा गाँव आ समाज खातिर एगो मिसाल भी बनवलस। उहाँ के कहानी साबित कर दहलस की सच्चा मेहनत आ समर्पण से कवनो चुनौती के सामना कैल जा सकेला आ जीवन में सफलता मिल सकेला। आ नेताजी, बस वोट जुटावे के वादा करे के आपन पुरान धंधा जारी रखले।